राम राम जीजी, सारी बाहणां नै हाथ जोड़ की राम राम। जीजी, म्हारी राधा बाहण एक बहुत बढ़िया कहाणी सुणावैगी, सुणियो और कमेंट में बताइयो किसी लगी। हाँ, सुणाऊं बेबे? हाँ, सुणा बेबे। एक बेबे बुढ़िया थी। हाँ। और उसका एक बेटा था। और जीजी उसनै वो पाळा पोस्या, बड्डा करया। हाँ। फेर उसकी शादी कर दी। बेबे, शादी करे पीछे वो छोरा तो इसा हो गया अक कती ए बदल गया। और बेबे, फेर बहू नै तो जणू गैल्यां बदलणा ए था। हाँ। हाँ, तो बेबे बहू बदल गई। बेचारी बखत उठ के खाणा बणावै, सारी रसोई त्यार करै। हाँ। तड़के दोनों मियाँ बीबी ड्यूटी पर चले जा। दिन में झाड़ू पोछा सारा काम करै। सांझ का आवै, इतने फेर सब कुछ त्यार करै। तो बेबे एक दिन बोले, अक ऊपर लत्ते सुखा रखे थे। बोले, जा बुढ़िया, लत्ते उतार ले। अर तो वा तारण चली गई। तो बेबे इसा होया अक ओ जीने का एकदम किवाड़ इतना जोर तै बंद हो गया। हाँ। अक ओ कई बार फेर ना खुल्या करै ना। हाँ, ना खुल्या करै। अटक जाए। जाम हो जाए। आंधी में और तेज बंद हो जाए सब वो फेर। हाँ। आंधी तो। तो बेबे वो आंधी आ गई, मींह आ गया। अर जाड्डे के दिन। बेबे ऊपर भीजै अर ऊपर खड़ी बेचारी, छत का रुख के मारे, ना छोरा खोलै ना बहू खोलै। उड़ै भीजे गई खड़ी खड़ी। हाँ। फेर बेबे कुदरती इसा होया, उसकी छोरी नजदीक का ब्याह रखी थी किते। अर उनका भी वो ए बाजार लागै, छोरी का भी वो ए लागै। हाँ। तो वा छोरी बाजार में आ री थी। अर तो वा भी मींह की आंधी की हालत नै देख के सोची, ल्या घरां ए चालूं। हाँ। तब वा घरां आगी, घरां आगी तो उसनै मेन गेट खड़काया। हाँ। तो उस ताईं तो खोल दिया, भाई नै अर भाभी नै। माँ उड़ै ऊपर भीजै। तो उसनै भी सारे घर में कांड के देख्या। हाँ, माँ ना दी। बोले, अरे माँ तो कोन्या, कित गई? छोरी की आवाज सुण के उननै फेर भी ना बताई अक माँ और हमनै लत्ते लेण खंदाई थी। हाँ। वो माँ नै छोरी की आवाज सुणी। हाँ। अक बेटी आगी। फेर उस माँ नै और जोर तै आवाज मारी। हाँ, वो कहीं पा हो गया। हाँ, अक बेटी, मैं आड़ै सूं। फेर उन्नै बेबे गेट खोल के ल्याई अपणी माँ नै। अर तै ल्याई तै फेर थोड़ा बेटी का तै उसनै न्यू तै होया सारा सा। हाँ। पर उसकी हिम्मत न्यू ना हो अक इन तै मैं काम नै नाट जा। हाँ। फेर भी बेचारी नै जड़ाई मरती नै, चाहे उसका किम्मे भी हो रहा था, कपड़े बदली करके फेर भी सारा काम करया सांझ का तै। हाँ। रात नै बेबे उसकै हो गया बुखार। बुखार हो गया तो वो तो तड़के बेचारी ना उठी। तो बहू उठ के आवै सै। बोली, मम्मी, इब ताईं ना उठी, हमनै ड्यूटी पे जाणा। अर नाश्ता बणाणा था, टिफिन बणाणे थे। अर इब हम कैसे जावां? यो तो करणा ही पड़ेगा। फेर भी बोल्या, छोरी की भी डांट सुणी। अर बेबे उसनै करया। हाँ। करया तो बुखार जोर तै। फेर वा बोली, माँ नहा ले। फेर बेबे वो तो मियाँ बीबियां का तो व्यवहार कत्ती एक धेले का नहीं। तो वा जड़ाई मरती एक सूटर ल्याई काढ के। वा बुढ़िया। हाँ, हाँ। कदे का उन्नै बणा के धर रखा था। हाँ। तो वा छोरी देख के बोली, माँ, यो स्वेटर तो बहुत बढ़िया। कित तै ल्याई? बोली, बेटी, यो मन्नै बणाया था। हाँ। अच्छा, इतना बढ़िया भी बणा लिया करती तू? हाँ बेटी, मैं तो बहुत अच्छी अच्छी चीज बणाया करती। हाँ। तो बेबे वा छोरी नै कहवै ना, भाण नै रे, भाई नै अर भाभी नै। तब वे उस छोरी नै भी पाड़न भाजै। हाँ। फेर उस छोरी नै फैसला करया, बोल्या, माँ, तू मेरी गैल चल, देखी जाएगी। हाँ। अर छोरी की थी बेबे बुटीक की दुकान, ब्यूटी पार्लर की, हाँ, बहुत, हाँ, बाहर है। हाँ। अर तो बोली, माँ, चल तू मेरी दुकान पे, उड़ै चल लेंगे, उड़ै रहिए मेरे धोरै। हाँ। तो बेबे वा एक दिन दो दिन तो वा बुढ़िया घरां रही। फेर उस छोरी नै न्यू सोची, अक माँ में तो इतना बढ़िया हुनर सै, हाँ। ये स्वेटर जर्सी बणाण का, अर इसनै मैं अपणी दुकान पे ले जाण लाग जा। घर बैठी बैठी बणाई जाएगी। हाँ, तब बेबे बोल्या, माँ, तू न्यू करया कर, उड़ै चाल, अर उड़ै मेरे धोरै तो बहुत तरह की औरत आवै। जी भी लाग जागा। जी भी लाग जागा। अर बेबे वा जाण लाग गी उड़ै। अर तै जीजी फेर वा लड़की वे तू स्वेटर जर्सी बनाने का दा देख्या उनने, आउण जाण आलियां ने। बोले, या तो बहुत बढ़िया बनावै सै आंटी, हमने भी सिखा दे, हमने भी सिखा दे। कुछ तो बेबे सिखाण लगी, कुछ बना के बेचण लगी। तो बेबे उनको तो 18-20 हजार रुपये की कमाई करण लगी। उड़ै जाके न उन्नै थोड़ा हौसला सा भी हो गया बुढ़िया ने। ध्यान बट गया, काम मिल गया। ध्यान भी बट गया, जेब गरम हो ना, हाँ, जी भी करा करण में जी, सुधर सा जाया करे। तब बेबे उड़ै छोरे अर बहू की लागी आपस में लड़ाई माचण। माचणी थी, बीच में वा थी। बेचारे की वो यो ना करती, वो ना करती। एक दो नौकर भी राख लिया बेबे, जब भी पार ना पड़ी। ना पड़े। और घर तक पैसे भी जा। तब बेबे फिर उनका हो गया छोरा। फिर उनने सोची, वे बतलाए आपस में। आके एक तो राख रहे हम खाणा बनाण आली, 10,000 में। एक राख रहे हम साफ सफाई ताई, 10,000 में। 20,000 गए म्हारे, माँ के गए पाछे। अर इब 10,000 में राखणी पड़ेगी एक बालक राखण आली। अर बोले, उस तरियां राखे भी कोन्या जिस तरियां म्हारी माँ राखे। हाँ, और। तब बेबे तो आपस में बतला के लोग लुगाई। अर बोले, चाल माँ धोरै चलना ये। अर पोते ने देख कर वा तो पिघल जाए। अर वा तो है ना म्हारी गैल हो लेगी। देख के ना काई मेरा पोता। बेबे वे तो गए पोते ने लेके। अर तो उसने देख्या बुढ़िया ने। ना पहले तो वे गए उसके मकान पर, अपनी भाण के पे। हाँ, हाँ। वो भाई ने कदे, वो भाण की दुकान दुकान ना देखी। हाँ। तो उड़ै खड़े रहे, उड़ै तो पता करया कि भाई वे तो सैं कोन्या, कित गए। बोले, वा तो भाई न्यू उड़ै गई, उनने उसकी दुकान से बहुत बाहर है। अर वे तो माँ बेटी उड़ै जा रही। तब वे देख के वो छोरी अर उसकी माँ, अरे अचंभे में पड़ गई, क्यों आए? उनने ना पता था कि न्यू लड़का हो लिया और ये बात है। तब वे बात है ना, बुढ़िया के उसमें गोड्या में छोरा लुटा दिया जाकर। आके देख माँ, तेरा पोता हो गया, अर तू घरां चल। मैं ब्लैकमेल करूँ। हाँ। और? बेबे बुढ़िया तो परपति छक री थी आड़े ताई। हाँ, छक री। बुढ़िया ना तो जी सा आया और उस छोरे के मुंह पर मारा। और तब बोल्या, स्याणी थी वो, अच्छी तो ना रही थी, ज्ञान था। ना छक भी रही थी। हाँ। वो बोली, वो उसकी छोरी बोली, अक यो के करया? अक बोल्या, नौबा बहू बोली, अक मम्मी यो के करया? अक मन्ने ठीक करया। जब मेरे ना मेरा कुछ नहीं करया, और तो यो के कर देगा? यो मेरा के कर देगा? सही बात है। वो छोरा वो कन्या भाजे, फिर माँ कन्या, छोरी बोली, आड़े रह। वो तेरा मकान था, हाँ, जित मैं नहीं बोली। और यो मेरा मकान सै, बोलनी पड़ेगा। मेरी माँ में इतना हुनर सै, अक देख मेरी माँ आज आप कमा के खा रही। 18-20 हजार रुपये थोड़े ना होते। बुढ़िया ने थोड़े से। हाँ, थारे उड़ै मेरी माँ ने इतना धंधा करया, फिर भी थारी ठोकरां में रही। ठोकरां में, टेम पर रोटी दो ना। रोटी नहीं दी। और तज्जी से आए हो ना, चले जाओ, इसकी उम्मीद ही करो मत ना। हाँ। और बेबे बुढ़िया भी कति अडिग होगी, न्यू बोली, कति मोह ममता त्याग दी, इब मैं अपने पर निर्भर सूं और अपनी छोरी धोरै रहूंगी। आगा किसने देखा है, मेरी जैसी गुजरेगी ना, हाँ, वैसी निकाल लूंगी। ते बेबे बुढ़िया तो हुनर के कारण, हाँ, और वा तो सारे का उसकी तो वाह वाह होगी, ना छोरी ने बाहर हुई, हाँ, और ना किसे ने। वा न्यू बोली, मैं तो देख अपना कुछ जानते जानते। और जी, जी बैठ के खाए तो के रो छोरी भी बाहर हाँ। हो जाए, छोरी हाँ, हो जाए। जो लखन छोड़ पड़े तो पत्थर बाहर हो जाए। जो छोरी ने उसका बढ़िया बात बताई, माँ तेरे रास्ता मिल गया उसने कमाने का। छोरियां ने भी जब अच्छी लागा से, जब आगे आगे थोड़ा बहुत कर दे। और तब बे उसने तो बुढ़िया ने तक कत्ती आने का नाम नहीं लिया। वे न्यू सोचे थे पिघल जाएगी। ना, ना तो वा पिघली। हाँ। और बेबे उनका तो फिर ये तो इससे हुए, अक ना वे नून के रहे, ना नून के। एक ने बहू ने तो नौकरी छोड़ के घरां रहना ही पड़ा। और तन्नू देखो, अब बूढ़े बुढ़िया बुढ़ापे में कितने हजार का काम करें। बिना तनख्वाह करे। जी, इसी स्याणी बुढ़ा बुढ़ा ही हो जा, our new बेटा बहुआं के न्यू अक्कल ला दी, हाँ। तो यो काम में होता रह गया। हाँ, तो बेबे वो बुढ़िया ना तो उनका तो न्यू अक्कल ला दी, अब पिघली नहीं, अपनी जगह पर रही, जीत गई। हाँ। बस वो अपनी जगह पर रही। हाँ, और जी, उन न्यू नसीहत पैदा होगी, अब कितने हजार की बुढ़िया थी। हाँ, हाँ। उन्हें सारा ही ज्ञान हो गया फिर। कीमत का आदमी के जाने के बाद पता चला है। हाँ, तो या थी बेबे बुढ़िया कहानी, बुढ़िया ने ठीक करया कि गलत करया? ठीक करया जीजी कती। ये बंदा नार तक दुखी हो जाता है ना, फिर वो ऐसा ही कदम उठाता है कोई ना कोई।